नाज़िन सिंधु दरिया ते धाड़े छहनि चोर के नालन कारपोरेट फार्मिंग ऐं ग्रीन पाकिस्तान जे नाले ते सिंध खे बंजर बणाइण ख़िलाफ़ क़ौमी अवामी तहरीक जे सॾ ते खानपुर खां शिकारपुर प्रेस क्लब ताईं पयादल मार्च कयो वियो आहे। उन सिलसिले में जावेद आऊज़ो ख़बर खां आगाह कयो आहे त क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी अॻवान एडवोकेट ज़ाहिद भंभरो, एडवोकेट ज़फ़र अली चना, ज़ाहिद घलू, अरसलान बहलकाणी, मक़सूद सूमरो, सज्जाद बिरोई, इमदाद सूमरो, सैयद वाजिद अली शाह, निहाल ख़ान भंभरो ऐं ॿियनि जी अॻवाणी में पयादल मार्च कयो वियो, जंहिं जी विख ते गुलनि सां विरखा करे इस्तक़बाल कयो वियो। प्रेस क्लब अॻियां लॻल धरणे खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त सिंधु दरिया असांजी रेड लाइन आहे ऐं 6 केनाल एटम बम खां बि वधीक ख़तरनाक आहिनि, जेके कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कया वेंदा, छो त हीउ 6 करोड़ सिंधियुनि जी ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो आहे। हुननि चयो त पीपल्स पार्टी जा हुकुमरान करप्शन ऐं ॿियनि गैर क़ानूनी कमनि में मुलविस हुजण करे हर सिंध दुश्मन मनसूबो जोड़ण लाइ तयार ऐं हिसेदार आहिनि ऐं आसिफ ज़रदारी 6 केनालनि जी मंज़ूरी ॾिनी, पर वज़ीर आला मुराद अली शाह ऐं ॿिया वज़ीर सिंध जी अवाम खे धोखो ॾेई पूरी मुखालिफ़त करे रहिया आहिनि। हुननि चयो त 6 केनाल ठहिया त सिंध बयाबान बणिजी वेंदी ऐं माण्हुनि जे पीअण तोड़े गुसल लाइ बि पाणी न मिलंदो। हुननि चेताव ॾिनो त जेकॾहिं वफ़ाक़ी हुकूमत केनाल कढण वारे होॾ तां न लथो त पोइ सिंध जो अवाम पंजाब ॾांहुं वेंदड़ रस्तनि खे बंदि करे छॾींदो, छो त सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी नथो ॾिनो वञे। समुंड में पाणी छोड़ न थियण करे लखें एकड़ ज़मीन समुंड हेठि हली वञण करे साहिली पट्टी जा माण्हू बदहाली जो शिकार आहिनि। हुननि चयो त हाणे जेकॾहिं केनाल ठहिया त सिंधी माण्हू तारीख़ी तबाही जो शिकार थी वेंदा ऐं पाणी न मिलंदो त ज़रात ख़तमु थियण सां गॾु बेरोज़गारी ऐं बदहाली जी वर चढ़ी वेंदा। अॻवाननि मुतालबो कयो त समुंड में 20 मिलियन एकड़ फुट पाणी छोड़ कयो वञे, बाक़ी सिंधु दरिया ते धाड़े जा मुल्क लाइ ख़तरनाक नतीजा निकिरंदा। इन करे सिंध ख़िलाफ़ साज़िशूं ऐं सिंध दुश्मन मनसूबा ख़तमु कया वञनि। पयादल मार्च खे ज़ाहिद घलू, इमदाद सूमरो, ज़मीर घांगरो, आमिर बाबलाणी, मोहम्मद तैयब मेखो, सीनियर साफ़ी सुल्तान रिंद, मौलवी मुश्ताक अली अहमद बुरड़ो, शफ़क़त हुसैन जतोई, सईद सूमरो, अब्दुल समी बलाली, इमरान मंगी, ज़ुबैर सूमरो, अब्दुल वहाब कागज़ी, मियां ज़फ़र अली अलवी, इलाही बख़्श शेख ऐं ॿियनि तनज़ीमनि जे अॻवाननि पिणु ख़िताब कयो।